सॉन्ग में रंगदारी अब प्लस बिहार के सॉन्ग तो फाड़ी ना ऐसा हो ही ना सकेला। सब प्लस प्लस पॉइंट बा, ऊपर से पावर स्टार। प्रणाम भाई, हम अंकित सिंह और आप सबके का हाल चाल बा। पवन भैया के सॉन्ग आइल भाई, इनका टीजर के हम वीडियो बना चुकल बानी, वो भी मस्त वीडियो बनल बा, तो जाके देख सके लीजा, ठीक बा। और पवन सिंह के सॉन्ग आइल घघरी, जगह टीजर बन भी चुकल बा। फीट में पावर स्टार पवन सिंह और श्वेता शर्मा, लिरिक्स में संतोष तिवारी। बाकी स्टार्ट करेंगे, ठीक बा। बाकी बात गाना में हुई। हम तो कहले ही रही अगर माहौल शांत बा भोजपुरी इंडस्ट्री में और कुछ बिगड़े वाला बा तो पावर स्टार के सॉन्ग आए वाला बा, फाड़े वाला बा। और वही चीज होता है, सब कुछ जाने ला। और हाँ, वीडियो स्टार्ट करने से पहले मैं बता दी आप सेटअप की वीडियो बना चुकल भाई, ठीक बा। लास्ट बार बोल देते नहीं, सेटअप की वीडियो बनी हो, जाके देख लेंगे, ठीक बा। अच्छा बा। एंट्री देखा तो भाई एकदम बाघ जैसा एंट्री वाला। काहे ऐसे ताको तारो टुकुर टुकुर हो, करता करे जा हमर धुकुर धुकुर हो। अच्छा हो, काहे ऐसे ताको तारो टुकुर टुकुर हो, करता करे जा हमर धुकुर धुकुर हो। लागत सुपर सरकत ऊपर लौके जे गोरे गोरे कामारी। घघरी घघरी हाय हाय घघरी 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 हर तोर घघरी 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 है मोर घघरी घघरी है, घघरी घघरी है मोर घघरी घघरी। हाय तोर पतली कमर हाय तोर बली उमर। ओए होए म्यूजिक है यार, एकदम सबसे हट के लगा था। म्यूजिक लिरिक्स मतलब अब ई गाना में ऐसा बा कि पहले जैसा वाइब नहीं खेते, मतलब कहीं से भी लिरिक्स भी अलग बा, म्यूजिक भी अलग बा, मतलब हर चीज सोच समझ के कर गई बा। घघरी हाय तोर पतली आवत इतना दिन के बाद वीडियो तो सोच समझ के ही आवे के चाहिए। कमर हाय तोर बली उमर। ओए होए हीरो के घायल करे हाय तोर जीरो फिगर। घघरी घघरी हाय तोर अरे नाच में कमरिया में चोट लगल बा, घघरी किन्हे में बड़ी लोट लागल बा। हाय हाय हाय, आप पवन की तरह बताइए इनका वगैरह। घघरी किन्हे में बड़ी लोट लागल बा। तले ले हमरे से ले ले। लाख के तू छोड़ बा करोड़ों में जवानी। सब धन तोरे पर लिख दे हिबरानी परी। हम बोले नहीं ना, जवाब दिया। सब धन तोरे पर लिख दे हिबरानी परी जाई भारी मरद बिहारी बांध के आइल बानी। सॉन्ग में रंगदारी अब प्लस बिहार के सॉन्ग तो फाड़ी ना ऐसा हो ही ना सकेला। सब प्लस प्लस पॉइंट बा, ऊपर से पावर स्टार। भारी मरद बिहारी बांध के आइल बानी पगरी। घघरी घघरी हर तोर घघरी घघरी हो, घघरी घघरी हर तोर घघरी घघरी। घघरी घघरी है मोर घघरी घघरी है, घघरी घघरी है मोर घघरी घघरी। बाज तो खरीद ले बका, हमारा सामान के रसीद दे बका। हमर मारल मोहरे अब यही ना सोच रहा ई डायलॉग का भाई सॉन्ग देखा तो भाई, मतलब 2 घंटा भी ना पहले भी ट्रेंडिंग में चढ़ गई बनाए से पहले ही।
ई वाला जलवा पावर स्टार मेगा स्टार पवन सिंह के रसीद देब का हमार मारल मोहरे काफी बरे जाना तानी फैन तोर बड़े मिलियन में मन बंद चलना पवन के भवन में मल बड़े धासु आसु प्रियांसु चाहता रे साथ रागरी घघरी घघरी हर तोर घघरी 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 यही ठुमका तो चाहिए ऐसे से करके घघरी घघरी हर तोर घघरी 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 हर तोर घघरी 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 है मोर घघरी घघरी है घघरी घघरी है मोर घघरी घघरी। क्या बात है भाई, एंडिंग भी भाई बवाल भाई, एकदम सॉन्ग जैसन बनल बा, शुरू से लेके अंत तक लागते नहीं कब खत्म हुई कब पता नहीं चलता। एंडिंग भी बवाल बा, मतलब एगो बोला ना कि शुरू में ऐसा दिखा देनी है लास्ट में जाके खराब हो गई, लेकिन ना शुरू से ही मतलब शुरू में जो मेहनत लागल बा वो लास्ट तक दिखा। मोर घघरी घघरी ऑनलाइन कहाँ से अगला देवता ठीक है, सही सॉन्ग बहुत अच्छा रहा भाई। और आप सबकी कैसा लगा कमेंट करके जरूर बताएं जा। तार भाई के स्टोरी पे आगे बा, हाँ वीडियो खत्म हो चुका बा, अच्छा लगा तो लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करना था। और जाए से पहले हम ये बता दी कि एक भाई कमेंट करत रहा है पवन भैया के सॉन्ग के, तो भाई वो पुराना सॉन्ग बा, ठीक बा, आपके खातिर बतावा तो नहीं स्पेशल, और भी कोई सुने के चाहता तो सुन लीजिए कि पुराना सॉन्ग अगर ज्यादा कोई लाइक करी, ज्यादा कोई कमेंट करी तब ना बनाएंगे भाई। मान ला एगो पर्सनल एक लोग के एगो पर्सनल इंसान के लिए तो ना बन सकेला, व्यूए ना जाए तो फिर क्या फायदा बने जब बताओ एफर्ट लगेगा से। और नया सॉन्ग रहेला, नया सॉन्ग बोल सकेला जब, कि नया सॉन्ग में रहेला कि व्यू उठेला और बहुत कोई देखेला। पुराना सॉन्ग में अब एक कोई बोली दू कोई बोली तो ऐसा वीडियो ना बनी बताई, तो बात को थोड़ा समझल जाए, ठीक बा। और लव यू, टाटा।